ग्राम देवी देवताओं की जय। गिरौदपुर पावन धाम की जय। हमर पावन धर धाम। गिरौद के पावन धर धाम में भगवत कथा का आयोजन हो हे, तो समस्त जनता जनार्दन से निवेदन, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला बढ़ाने ला हारमोनियम। एक ठन बाजा यार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली नसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतराव महाराज की जय। राधा मेरी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके आके पधारो गजानंद जी हमार हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानंद जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानंद जी हमारो हरि कीर्तन में। हमारो कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। ओ, आके पधारो गजानंद जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानंद जी, हमारो हरि कीर्तन में। नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। पधारो गजानंद जी हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। गजानन महाराज की जय। तो बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देव, एला बेस मत करे। मोर ट्रेबल काम करही, बेस नहीं बने। हाँ, मैं बता देंव, मोर घेरी बेरी बोले ल मत लागे। हेलो, वो जतका ट्रेबल कर देते ठीक है, बेस एक कनी नहीं सकों। वो भैंसा गला सही गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पावन धाम सुंदर गिरौद में भगवत कथा का आयोजन हो हे, तो समस्त जनता जनार्दन से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ऐसे ई चीज करनी, हमला स्वर्ग जाना है ना, रामायण सरग निसेनी। जैसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तैसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, अब जे ताली नहीं बजाए तो भक्कल देव। जा सुतबे घर में कहीं, भजने च नहीं करबे त काबर रबे। राम नाम के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध युवा और नारी। कैसे? वो चुनाव वोट डारे बर 18 साल के उम्र चाहिए, लेकिन भगवान के भजन करे बर वो पेट भीतरी में जीव हे ते भजी। कैसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हाँ, हाँ, अउ ते जल्दी शूटिंग करवे तले घुच आई। हाँ, तो वो मन ला टेंशन होथे ना, वो पार हे ते मन। हाँ, अब ये तो खड़े थो देथे या कहीं। हाँ, सेट कर दे अउ घूंच दे। हाँ, ये दोनों कैमरा तोरेच हे। मैं बने पूछत हूँ, अलग-अलग हे का? हाँ। हाँ, ले घुंचत जाबे, हैं? खड़े झन रबे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना। एक काम करो, इधर खसको। तुमन ला कतनो बात हे ना, जगह नहीं। इधर डटो, अब अतका जगह फालतू हो जात। इधर डट का तो बुलक ना में, वो तीन गुड़िया में बुलक। इधर आ, हाँ, यहाँ तिहल बैठो। छोटे जगह हे दाई हो, वो आत हे अब, हे नी? हाँ, जगह सामने बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगू में आगे तिकर भाग लहर आगे, तिसे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। तुमन बक्सा ल ना ईच कर नहीं राखे के जी, खुले नहीं हो। 12 बाई 12 में सेट कर मंच में। वह हद्दे में रहतिस ना, तो सेट होए रहतिस। हाँ, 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 हाँ। ओकर सेती ऐसे रखे करो धुरिया में। वो अतिम काला खुली, वहू टेंशन होगे। अब ओकर संग में हमन ला टेंशन। जो चाहिए ते हमन ला नहीं मिलत हे, खोलना हे ते ला खोले नहीं सकत हे। तो दोनों मरत हन नहीं। हाँ, तो ऐसे ओला थोड़ा दूर में रखे के, एकदम तीर में टेकाबे तो वहू नहीं सके बेचारा। अपन शक्ति पुरतन ल झिकही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोर, अभी आओ ते माँ। तुंहर बर जगह बना हे, फोकट का। सब ल भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा। भजन वो कई झन के चलथे ते नहीं चल। एला चुटे रबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे। तब कथा म आनंद आही। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय ताकत भर बोल रहे, नहीं आए तो जल्दी आ जाए। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, समझ जाओ ना, घेरी बेरी कहत रहो। अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना। ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में राज करत हे। कोन? इंद्र। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अउ इंद्र ह पद हे, एके झन इंद्र ह राज नइ करे, 100 इंद्र राज करके बीत जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 इंद्र पद से निष्कासित होगे, रिटायर हो जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत गे, तब शिव जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला महाकाल कथे। तो इंद्र देवलोक में राज करत हे, रानी के नाम हे शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। इहाँ दू झन होथे त मरे ल जाथे आदमी। काय अइसे यार कथे, टूरी तो हे या। टूरा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे सुरसुरी नइ जलाय यार हम। उसनो ददा देखत हन हमन, दुनिया घुमात हन। बेटी आगे बाप ला दानी बना देथे, अब बेटा आगे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान महादान। बेटी घर हे नी, कहींच नइ हे, ददा घर गरीब हे, अउ जेकर घर में कन्या अवतरण होगे, त कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े अउ दानी नइ हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? कलेक्टर के नौकरी हे टूरा के, करोड़पति ददा, तब ले ओला लड़की मांगे लागही दूसरा घर, तोर घर लड़की का नइ देन, जेला पाबो तेला देबो, मन म हो पीही भका भक दिही तेला। कइसे? त 10 जगह चाहा पीना पड़ही, मांगना पड़ही नी, त लक्ष्मी ल मांगे लागथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे तब लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण के निवास होगे। त 60 झन बेटी दक्ष प्रजापति, एती ल देख ना वो, अंते ल देखथस। इहाँ समय अनमोल हे, अउ मंडली हे। का हमीच मन एके झन कइसे कुर्रत रबोन का? एक तो ट्रक पलटी होगे, तो कहा ओकर सेती आधा घंटा लेट होगे। त गा, वो कंटेनर ह गिर गे गा आघू में। अब पलटी होगे त ट्रक नइ नहाकत, हमन नानचन कहाँ नहाथन? हे नी? ओ कंटेनर हे नानी, ओ का अइसे कोकटी वाला। दू झन टांगिन, ओ नी उठिस नी, ओला गड्ढा म ढकेल दिन, जा। पाछू निकालबो, दोखा तुमन निकलो कहि। आधा घंटा उमे लेट होगे, नी त मैं समय के बड़ा पाबंदी वाला हूँ मैं। 6 बजे मैं पहुंची जाय रहतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आए हन कइसे करन, कइसे लेट होगे कथे, हमर पीरा ल हमन जानबो, तेह जानबे। हमन ला का मंच बर कइसे, हमन ला का लइनी होही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करहू, चाहा पीहू कथे, भात खाबो डायरेक्ट हम। अउ चाहा वाहा काम नहीं, उठबो तब पियाबे चाहा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहा, अंते नहीं दाई हो, दूसरा ल मत देखू कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र बर, हे नी, देवलोक के रानी बने। हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा तेकर 27 झन घर बर। ये दतकी बर चंदा हे, तेकर 27 झन घर वाली। हाँ, हमन एक झन के फेयर लवली मारत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकन। त गा, आजकल शादी हो का गे, तो नारी फरमाइश पूरा हो। अब वो माता मन के फरमाइश पूरा नइ करे, त समझ जा दादा, हे नी? हाँ, तोर गिरस्ती म आनंद नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ कंजूस हस मोर मयारू। अभी चलत हे एक ठन दोकहा उसने गाना। घर वाला ल कंजूस कथे। उसने घर वाली बने टिकही जी घर में। अरे घरे वाला ल कंजूस कहाथस त ते कहाँ जोगाबे तेला बता। कते तोला बने दानी मिलही तेला। शादी होगे त ओकरे बर आगे हस का? अउ का कहाथे वो? बड़ा कंजूस हस मोर मयारू। इति कंजूस कहाथे छस, मयारू कहाथे छे। वो दुखही वो गाना ल कोन बनाहे, मैं खोजत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाल लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का काम करे बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, सोन के नथली रुम झुम पैरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए बात जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे, अउ जेकर घर में माता प्रसन्न होगे, त लक्ष्मी प्रसन्न होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर के नारी बिगड़ गे, त समझ जा, वो घर वाला ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर खाना के ठिकाना नहीं हे, त दूसरा का ठिकाना हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी होगे, अउ बांची तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बांची तेला पितर देवता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पितर ल का देथन, ज्यादा ज्यादा बर रोटी, वहू ल टोर टोरा के छींच दे रे। कहाँ कहाँ इहाँ पितर पाख आ गे। सरी तेल फूल बढ़ गे, हमन एक दिन के पितृ पाख ल नी मान सकन, अउ वो ह बेटी ल दे दिस, नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 27 कन्या विवाह करिस, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची देवलोक के रानी बने हे, इंद्रानी देवलोक में। देवता मन भगवान अमृत पिया दे हे, अउ अमृत पिया दे हे त भजन ल नी करतिन गा, त जम्मो देवता भजन ल भुला गे, अउ माईलोगन के नाचा देखे में झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। देवता मन अमृत, एती ल देखना वो। ये तो सब बात हे, मैं पहिली बताए हंव का तुमन ला, अंते ल नी देखना हे। माता मन के तीन ठन गोठ ह कहांचो नी सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे मंदिर जाय, हे नी, चाहे पूजा पाठ में जाय, वो तीन ठन गोठ। सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे, अई कतका के बने लुदलुद ले हे कहे। अउ ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहां ले दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, तहां रखिया बरी मुनगा तो, तहां अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना। कथा म ध्यान दो, अंते ध्यान मत दो। अंते देखते नहीं, मोर खोपड़ी गरम होथे, मैं बता दे। ओकरे बर तो कथा सुने बर आए हन का? जब तक बोलइया के मुंह नहीं देखबे, कथा समझ नहीं आए। हमन तुमन ल नहीं देखबो, त हमन बोले नहीं सकन। श्रोता वक्ता मिलबे तब तो कथा चलही, हे नहीं? अउ सुने से मतलब हे, त हमन पांचों झन एती मुंह करन का बनही? कइसे? त एक दूसरे ल आदान प्रदान होथे दाई ददा हो। हाँ, प्रवक्ता के पावर कब हे? जब श्रोता हे तब, हे नी? अउ श्रोता बइठे तब ओकर कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवलोक में इंद्र अमृत पी डारे हे, देवता मन अमृत पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता मन माईलोगन के नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अब उहां नाच पार्टी बने, नाचत हे त अप्सरा मन। तब नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। राधिनी ना नाच, नृत्य चलत हे, अउ नृत्य चलत रहय ना, त देवता मन मोंजरा देथे, एक झन डांसर ल मोंजरा दिस, दूसरा डांसर आगे, तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहे। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर के पट, फेर उघार अइसे। ओला मोंजरा दे लग गे, ये देवता मन हा मोंजरा देखे में समय बिता दिन। अब एक राक्षस रहय ते तपस्या में लीन होगे ददा। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। वो तारकासुर नाम के राक्षस रहय ना, ते ब्रह्मा के आराधना करे लग गे। ब्रह्मा प्रगट होगे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल। तारकासुर कथे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, प्रसन्न हूं। तो मांग वरदान, त एके ठन वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तारकासुर वरदान मांगत हे, मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे रे, लोक के नाम मृत्यु लोक रे। अउ जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं गा, कथे तोर ददा बाबा मर गे। ते काला बांचबे, बड़े बड़े मर गे ते बांचबे रे। त मैं मरी जाहूं महाराज, कथे हो, त मोला मरना हे त एक वरदान दे। कइसे? शंकर जी के बेटा होय नहीं, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा हो, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, "ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद।" ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे। तारकासुर मने मन में वरदान पा खुश हो गे। काबर? वो तो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरों नहीं। ये वरदान मांगे हे तारकासुर। शंकर जी के बेटा हो तेकरे हाथ में मरना हे। त शिव जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ला मैं मारहूं। वो दिमाग लगा हे। तर्क लगा के वरदान मांगे, एकरे सेती ओकर नाम तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवलोक में आक्रमण कर दिस ददा तारकासुर। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया। अरे आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे, देवलोक में आक्रमण करिन, देवता मन मोंजरा देथे, गजब पिटाई पिटिस ददा। देवता मन कथे, "कोन हे यार अलकरहा मारथे ते?" कथे, "एकर नाम तारकासुर हे जी।" "तेकर मरना काकर हाथ में हे?" कथे, "ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा करा।" हे नी? इति ध्यान लगा के सुनो, तर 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 रेंगात। हव, कथा जल्दी पूर जाय। हे नी? काबर अउ मंडली हे। हव, अब आराम से चलही त फेर गए, 3 दिन फुरसत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन अउ जम्मो झन भागिन अउ कहाँ पहुंच गे? ब्रह्मा करा। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बना। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही, दई के पेट में आथे का? धुन गिरौद में ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब ब्रह्मा लोग लइका बनाथे, अउ हमीच मन ला थोरे जी, हमन ला दूसरा अउ कई ठन जीव बनाथे। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहा हूँ। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे, आ कथे, "जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, वहू 6 महीना। तग कुकरी के 40 ठन ना, मुर्गी को सुकुरदुम हो जात हस। कइसे? हाँ, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस का? सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। उहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। 150-150 टूरी टूरा ल कतेक आवास मकान बनाते ते। तमाशा होतिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तब ब्रह्मा लोग लइका बनात हे, अउ ओतके जुवार देवता मन पहुंचिन, त्राहि माम प्रभु, कथे का होगे जी? वो तो मारत हे गा। कथे कोन ह? ते वरदान दे ते तारकासुर जी। कथे हव, का बात? नाचा देखेन तेकरे अच्छा बनिस किहिस वा। एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया हे, देवता हो करम ला बिगाड़ डारे। नाचा देखहू त मार नी परही त का परही? का करन महाराज, ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही वो। तब तो देवता मन मुड़ी ल धर डारिन गा, हे भगवान, शंकर जी के बेटा? कथे हव। त ओकर पत्नी वो बड़े बिहाई तो वहाँ मइके में जाके मर गे का जी, कहा देवता मन। जइसे सती माता मइके में जाके मर गे, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। जादा दई घर कही ने वो मरही, ओकर बबा नी बाँचे, मैं बता दे। हव, दई घर, दई घर किही त सती मर गे नी। शादी हो के आ गे त तोर घर में कइसनो रहय, चटनी संग खाव रे। त कई झन माता का आदत हे, हर बात में अपन माँ घर, हमर माँ, हमर माँ, या। वो कन्यादान कर दिस, बोझा उतर गे, जम्मो जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। कइसे? ये संदेश हे शिव प्रसंग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती मरिस काबर? हे नी? वो मइके के मोह करिस तेकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर घर कइसनो होय दाई, हमला नेवता नी देहे त काबर जाबो? अई हमर, हमर, हाँ, जा। शिव जी ओकरे सेती त्याग दिस। जे मोह करथे नी, ओकर प्राण नी बाँचे ददा, मैं बता। त दई घर के जादा नाम झन लुहू कहा। कई झन माता का आदत हे, हमर माँ, हमर माँ। ओ, बोलेरो ले हे ते हमर माँ का। त तोर दई घर ले हे, तोर बर ले हे दुख ही। दूसरा चीज में डिंगरई मारबे। कइसे? हमर माँ, हमर माँ में पति का अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, जाव डहर। इहाँ तोर मजा च नहीं हे, का रह, तोर दई घर रबे जा। अब तलाक होथे, अउ का हे? तगा, कइसे? हम पेपर में पढ़ेन भाई, नावा नेवा नीन के तलाक हो गे। एक हफ्ता होरिस कोर्ट मैरिज होरिस, हफ्ता बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होए शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखही लगे।" एक एक हफ्ता नी नहाई ते माईलोगन ला कते राखी वो बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक हो गे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही। त पति अउ पत्नी में सुमति रखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती आगे बढ़थे। तब अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया। तुमन जाओ, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग ददा। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए। उसने झन कहा, अउ समझ गे मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाव नी जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? भोरहा मत रहूँ मैं, मोर डहर सब डहर नजर रथे। हाथ ऊपर तहू मन ददा मन, वो बालकनी वाला मन। हव, ये मन हिचकही ने बाबा हो। तहू मन भजहू त ये मन भजही। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार। तब कान्हा my dear मस्ताना। टांगना डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करा दे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। My God दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे, तब विष्णु जी शेष के सइया म सुते हे। हजार मुड़ी के सांप, एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही।" चल तो पिरपिटी म सूत के बताते, हमन मरहा सांप सन नहीं सूत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। हाँ, अइसे देखते चलत। गणेश आही 11 दिन बर ओला देख देख करत हे नी, हाथ के लड्डू लेके जाबे त कहीं नहीं करेगा बेचारा। 9 दिन बर दुर्गा माता आथे, वो अइसे कर रहे। हे नी? हाँ, दुनिया ले मन देखत हे। हाँ, तेला, हाँ, आदमी उसने कहत रथे, भगवान ह सुतथे, नी सुते। विष्णु जी सुत जाही, दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। अब एक ठन अउ गाना बना हे, दोकहा मा। गौरी गौरा के दिन, गौरा सूते मोर गा, ते फरा रोटी खाव, मार सूत दा। देवी देवता सुतही जी, कइसे वो दुनिया ल देखे ला हे, तेला सुताय ल धरथे आदमी। त गा, एक ठन अउ गाथे, बाजा सूते, वो बजनिया सूते, बजनिया भले सुतही, बाजा सुतही। अब ये ढोलक कतिस मोला रात दिन बजात हो भइया, मैं सुतत हों कही त ढोलक वाला काला बजही एला। अब बाजा ल कतको जान बजाओ त बाजही का, त जइसे पइसे तइसे आदमी गाना बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन कइसे? देवी देवता सुते नहीं, लक्ष्मी माता चरण दबात हे, विष्णु जी शयन करे हे अउ चरण दबात हे। कोन हे? लक्ष्मी माता। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहत ददा मन। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। हाँ, कई झन एमे सजा भोगत हे, एमे बइठे ते मन। हाँ, ले नहीं, हाँ, लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दम मोरदार। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबिया खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ सुन डारथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नी आय।" अउ साखी गवई हो का गे, हे नी? भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोड़थे। खई ते खई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा नी जाना।" अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसाद हे, नारी बात। पति जूठा परसाद। हाँ, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला त किही दई, त मंदवा के ल थोरे किहों बबा। बने पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ये बीमारी आहे ते मनसे बर आहे। कइसे? अउ दूसरा चीज होय कोरोना, सुने हस? मनसे बर। हव। हमर गांव में वो हम देखेन त कहत हन, भाई, क्वारंटाइन में राखे नहीं गा। झिल्ली में दे भात। अब झिल्ली में थारी खवइया, झिल्ली में खाबे वो। कोंटा कोंटा बांच जाय तेला फेंके, ओला कुकुर देखत रहय। कुकुर दउड़े खाय, मैं कहांव, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात हो, एक ठन कुकुर नहीं मरिस। हाँ, अब एक झन कोरोना होय, तेला कथस, गांव भर के कोरोना वाला जूठा ल खा दिही वो। हाँ, कइसे? अउ डामर रोड में सूत देथे। हव, अतका भाई निश्चिंत ओमन, वो बीमारी उमारी कोई डर नहीं। ओला वैक्सीन लगत हे कुकुर ला, धुन गरम पानी पीथे, धुन मास्क वास्क लगाथे अइसे। कइसे? ते एक झन बीमार हा कथस, 100 झन बीमार हा के जूठा ल खवा दे, अउ नींद भर सूत जाही कहाँ डामर रोड में, हमन कूलर लगा के सूतत हन, ते नींद नहीं परे। महूं ल कोरोना हो गे हे का रे कही। कइसे? अउ कुकुर ल कोरोना वाला जूठा ल खा के, वहाँ डामर रोड में सूत जाही, आ चपक, तोर हिम्मत हे ते कही। ट्रक चलत इहाँ सूत दिही वो। कइसे? मरना होही तोरे ट्रक में मरबो दोखा, अउ मरे के नहीं होनी, 17 ठन ट्रक नहका दे, मरबे नहीं करन कही। कइसे? वो कुकुर ह डामर रोड में सूत देथे गा। त पूर्ण विश्वास हुई जीव ले भाई, हमन ल मरे के डर हे, अउ जे मरे बर डर रथे, ओला भगवान मिलेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये तो होली अवइया हे। हाँ, 7-8 तारीख के होली, अउ होली में प्रमाण दे भगवान भक्त प्रहलाद। कइसे? जे भगवान ला, है नी, पाना चाहत हे, ते मरे बर डर रही नी, तेला भगवान नी मिले हे जी। चिता म बइठ गे वो, चिता म बइठी ते बाँची। अले उकर बइठो, तुम्हार संगवारी मन करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हल्ला नहीं करो, हैं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले आओ, जगह हे तो इधर बइठत जाव, इधर, यहाँ जगह हे। ये पार आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? राधे का नाम अनमोल बोल, राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहाँ घर जात हो? अही। अही, हाँ, अब वही कहा ते सोच ले, जमानत लेथे तेमा। हाँ, अब फरार हो जाथे, अब नहीं आबे तब जमानत वाला फंसथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, लक्ष्मी माता चरण दबात हे, जम्मो देवता पहुंचे लगे कहाँ? भगवान नारायण के दरबार चले जात हे दादा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु कथे, "आओ, आओ, आओ।" सब देवता मन कइसे आत हो? कथे, "का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे।" वो तो मारत हे गा। कथे, "कोन हे?" "तारकासुर हे।" "काबर जी?" "नाचत देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी। एकरे सेती तुमन ला अमृत पियारे हंव, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो।" "का करन महाराज, वो तो गद्दी में बइठ गे।" तब ब्रह्मा जी कर गे रहे हो, का किहिस? कथे, "ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे।" कथे, "अरे, सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, कइसे करहूं तेला बताओ।" ओकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे, "एके ठन उपाय हे।" कइसे? "शंकर जी के समाधि ल टोरो।" देवता मन कथे, "त चल न गा, तिही टोर देबे।" घुसिया गे विष्णु जी, "तुमन मोंजरा देव दोखहा, मैं मरे ल जांव। कोन हे रे नाचा पार्टी बनाही देवलोक में?" सब झन कामदेव तक नाव ले दिन गा। कामदेव कथे, "मैं एक झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाए तब नाच देंव।" कइसे? कामदेव कथे, "ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे, जा।" "मैं नी जांव गा, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे, जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं नी जांव महाराज, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे, अउ मरबे तेकर फायदा बतात हंव" किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे।" कइसे? बैंक बैलेंस हे ते लेग देबे का मरइया सन? ओकर परिवार उपयोग करथे। अब विष्णु जी कथे, "मरही ते फायदा पाही।" त का फायदा हे महाराज? कामदेव कहे लगे विष्णु जी, "अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही।" अइसे किहिस तब तो कामदेव कथे, "तोर बेटा बने बर मरे बर कथस महाराज, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं" किहिस। देवता मन कथे, "एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचंव, अउ मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लग गे काम अउ रति, दोनों चले जात हे कहां? कैलाश पर्वत। शिव जी बर रूख के खाल्हे में बइठे हे, अउ माला जाप करत हे, अइसने माला। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आंखी मूंदे हे, शिव जी माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान के मुख से राम नाम उच्चारण होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार काम अउ रति दोनों पहुंचे लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय। एला बजाव दाई हो, मोर पावर हे। अब मोर कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अब तुमन ताली बजात आनो, अउ अतकीच में फुर्सत नहीं राखे भगवान। हाँ, अभी तो गोढ़ी के मना रही 3 दिन बा, 3 दिन कंटिन्यू चलही उहाँ कथा। किसे? हाँ, वह देवारी के बाद, हाँ, देवारी के बाद, हाँ, 7 दिन, हाँ, 9 दिन के राम कथा फिर हे, शिव पुराण हे 5 दिन के अभी आडिल गांव में, वह सक्ती जिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव पुराण में जाबो अभी, ओकर बाद नवरात्रि लग जाही, ओमे 9 दिन के अउ कथा, राम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामनवमी के दिन लिमोरा म होही तुंहर, रायपुर लिमोरा म। हाँ, 7 दिन अउ दूसरा जगह राम कथा हे, ओकर बाद रामनवमी के दिन हमन आबो उहाँ। हाँ, लिमोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे निरंतर कथा भी 16 जून तक, हाँ, बुक नहीं हे। हाँ, अउ आही ते, ओ पार बताबे ते, तोर छट्ठी ल उधार करत रहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ऐसे हे, भगवान की कृपा हे, अतकी झन में हमारा, तुंहर सहयोग हे। जब तक श्रोता अच्छा सहायता नहीं करही, त प्रवक्ता का कर डारही? प्रवक्ता ला आगे बढ़इया काकर हाथ हे? सब श्रोता मन के, सब तुंहर मन के मया दुलार मिलत, तब तो आगे बढ़त हन, हे नी? कुड़ेरा, कुड़ेरा कह के गए ऊपर धार चढ़ गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ ऊपर सब ला टांगना हे। हाँ, ऐसे ई चीज करनी हे। तो फूली नथनी लेग जाही का? कम से कम भगवान बर तो हाथ ला टांग। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कामदेव चले लगे, शिव जी बैठे समाधि में, नाचत भले नाचिस ददा। अउ नी सकिस समाधि ल टोरे ल ना, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। अउ शिव जी के हृदय में राम के निवास हे, अउ इहाँ बान चलिस नहीं, शिव जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे, मोरो हे फेर चंदन में तोपा हे। जादा गड़बड़ करे ल धरथे कथा म, तेकरे बर ढीलथन हम। चंचल लेसा गे काम देवता गा, अउ लेसा गे त ओकर पत्नी आगे रति, भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, भांटो कही, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के कैसे करबे? जीजा, जीजा, नी जियाय, मरही। तोर बाबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे जी, हमन मरबो कहि जनम ले हन, ते मन मरबे करबो। बड़े बड़े अइन ते मन चल दिन। भगवान अइन ते लोक के पालन करिस हे, त हमन का जियत रहिबो? त जान सुन के ओला कहा था, जीजा, जीजा, नी जियाय, ठेसही कही नहीं। अब बीत गिस हे हमर जीजा, त कैसे होगे कथे, ट्रक में चपका गे कथे बहिनी, त ते हे जीजा कही, मर गे बेचारा। दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ते रोज ओला जीजा कहाथस, एक दिन ओला भांटो कही देख जी, ये भांटो कभी नहीं लहुट के आ जाही, का कहे रे भांटो, उसनेच कभी आही कही। छत्तीसगढ़ी में प्रेम हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये भाषा हा, हाँ, दुनिया भर में सबले अनमोल भाषा हे छत्तीसगढ़ी। हाँ, एकरे सेती राम सरकार हा अपन महतारी चुनिस तहू छत्तीसगढ़ ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, ये बानी बड़ा मीठाथे छत्तीसगढ़। तब तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। गाना वो तुमन कैसे वहा? आंध्र प्रदेश के हो का तुमन? छत्तीसगढ़ में त हमन जनम ले हन, इहिंचे मरबो, त हमर, है नी, हमरे छत्तीसगढ़ के कड़चा ल नी गाबो त कइसे बनी? हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल नसा गे कामदेव, रति आगे भांटो, कथे काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही त मैं नत्ता गोता ल नी देखत रहंव। अई त हम कइसे करबो? कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव ता, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा। हाँ, एक लोटा जल समस्या हल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे तोर कर नहीं, त एक लोटा पानी रुको दीजिए, अतका पन दयालु भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अलग-अलग महीना में अलग-अलग प्रभाव, हाँ, मिलथे शिव जी पूजा करे। सावन में जल रुकोबे तेकर अलग महत्व हे। जेठ बैसाख गर्मी के दिन में पानी अभिषेक करबे शिव जी में, ओकर अलग महत्व हे। अच्छा गर्मी बढ़े जेठ बैसाख के दिन, है नी? हाँ, रेंगत ह तपर्रा म मुंह सुखात हे। अब वो समय में जल अभिषेक करबे, त शरीर के रोग के निवारण होथे। हाँ, तो 12 महीना में 12 प्रकार के जल अभिषेक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग-अलग महत्व हे। एक लोटा जल समस्या हल। 12 महीना पूजा करना ते। अब 12 महीना पूजा करबे त सब समस्या के निवारण हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए काकर लइका ए, पाछू डहर हे तेमा? खेदो ए मन। गोबर चोट्टा हो। सब एती सुनत हे, मन एती सुनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति मैया चले लग गे, देवता मन जान डारिन शिव जी, हाँ, के तपस्या टूट गे ददा। देवता मन कथे त चलो न जी गोठियाबो, कथे नी जान। अभी लेसे हे भइया एक झन। भुर्री बार दी। त कोन ला लेगबो? कथे विष्णु जी ल किहिन, चल न महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, ले भाई चलो। चले लग गे विष्णु जी आगे आगे। तग, है नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू म विष्णु जी, पाछू म देवता मन। अब विष्णु देख के शिव जी खड़े हो गे, आव, आव महाराज, कइसे आगमन होथे, का बतान महाराज? विष्णु जी कहाथे, लइका मन के इच्छा हे। कथे का? ददा के बिहाव देखबो कहाथे कि लइका मन के इच्छा हे महाराज, ददा के बिहाव। उटपुटांग गोठ हे नी, कते लइका मन अपन दई ददा के बिहाव देखथे? तुमन देखे हो का कथे? सुकुरदुम हो जाथे। अपन दई ददा के बिहाव कइसे देखबे गा? त शिव जी ल कहाथे, विष्णु जी, लइका मन के इच्छा हे महाराज, ददा के बिहाव देखबो कहे। त कोन ददा जी कथे? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, तब दुनिया के देवता। एला बजान ढोलक ला फोड़ दिही हो, कम से कम ताल ल त मिलाओ। तब दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला। हो, ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आंखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं भइया, हम कहां के बर बिहाव करबो? देवता मन कहे लगे, हे भगवान, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, तब कइसे करां? कहे लगे, काम करो, हमन दार चाउर करबो, कहि कहाव की। तब तो जम्मो देवता कथे, महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। खर्चा ल हमन उठाबो तोर बर बिहाव। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। कइसे? वो शिव जी के शादी खर्चा ल उठात, त फोकट उठाथे का ओमन? स्वार्थ हे। हाँ, हमर मरइया ह मरही ददा, एकर खर्चा ल उठाओ कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ते सोझे दूल्हा बनबे नहीं महाराज, दार चाउर ल हमन करबो। शिव जी कथे, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कथे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता यज्ञ कुंड में जलत जलत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके महाराज। अब मैं वरदान देंव, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार, न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म में अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे, तोरे पूजा करत हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे माता, मर्यादा से मुंह ढांके हे देवी मन, अइसे मुंह ल ढांकथे। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी हमन ल नहीं कहाय, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहां पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा। कोई मतलब नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकीच आदमी तोरे का गिरौद में आऊ हे, कई झन आइच नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आते हैं, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुख ही। अरे को कनिता जा कथा में ये माता मन के मर्यादा, पार्वती मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे थारी में अइसने। पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नहीं अइसने। अभी आपो मन आए पूजा करे ला। अच्छा नहीं, रामायण शुरू हो गई। ये दे, कतक जोरदार भगवान ये हाथ ला बना। मंदिर देवाला जही तहू मन अइसने धर के जाथे। चंदन मंदिर नहीं जा सके। ए, जोरदार भगवान हाथ ला रेंगबे त अइसे अइसे करबे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे। एला बनाई त बनाई से हाथ बिन कब्जा कपाट ए दे। लब ले मुंदाही, बट ले उघर जही, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा। अब ईच नींद मुंदाथे त नींद परथे। कइसे? दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा दे, ले दो कहा कइसे नींद परबे के। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रख। ये तन ल भगवान अनमोल बना हे। पार्वती पूजा करे शिव जी जाथे। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। ओ, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ओ, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो। कई झन, आई नहीं, कई झन भजबे नहीं करे, कई झन के चलथे त ये नहीं चले, ये चल। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब कथा म आनंद हे। तब बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ओ, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। कई झन मन ना ढेरहा बजात हे, कही दारी दई, दई, दई। अइसे कही, इही नांग हे, इही हा। ताली ल त बने बजाव दादा, त अपन हाथ ला नांग बना डारे। ए नांग वाले बाबा। अइसे नहीं, करत रहू नहीं। हमें देख डारे हो, वह बर रूख तीर में हे ओमन। चांवरा तीर में, उमन उसने करत हे। एला नांग नहीं बनाना हे दादा, ये ताली बने बजाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी पूजा करे ल पहुंचे लगे, बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना, शिव जी विराजमान घंटा में, शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, मस्तक में चंदन लगा दी। अब 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती, एको कनी उपासना हे, 88,000, अउ काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल हमन उपास रबो त व्यवस्था करवाथन, है नी? हाँ, एक दिन उपास रबो, काली उपास नहीं ना, त आज कही केरा ना आनबे गा, हम काली उपास रबो। त उपास रब त केरा से तोला का लेना देना हे कथों। दूध ला चाय मत बनाहू, हम सब पीबो। कइसे? उपास ला दूध अउ केरा से का मतलब हे? त हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे ते ह। त उपास से समझ आथे, धास का हे कथों। वो तो धासे हे सेव केरा ल दुखही। हम तो जीवन भर रह जाबो सेव केरा खा के। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन मिलत गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लांघन ल उपास नहीं कहाय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब भोजन पा के आए हन, चाय पी के नाश्ता करके आए हन, अउ एकर कथा सुनत हन ना, त उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, उही ल उपास कथे। ये जतका भी बइठे हन, तेला उपास के पुण्य मिलही। भले हम थारी भर भात खा के आए हन, लेकिन भगवान के समीप में हन। कइसे? अउ ओकर, है नी, हृदय में हमर निवास हे, उपास के पुण्य मिलही नी, तब तो कथा के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहा। त आजकल तो लीडिंग लाड़ंग करत हे, ते मन तपनी तपत हे उपास रहे बर। अब मैं तो हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरा के दिन बाटल चघाबे दुख हे, परिवार ल परेशान कर। कइसे होगे बहिनी? कथे मोर बेटी उपास रहिस या। माता ह घलोक नहीं देखिस कथे, ओला माता ह देखही, मोर सेती मर जा कहाथे वो देवी ह। जेला भोजन के जरूरत हे ते लीडिंग लाड़ंग करत ते मरत हे, तपनी तपत हे। उपास कोन ल रहे के? जे मोट डांड़, उठे बइठे नी सकत हे, कहीं थेम के बइठत, कहीं थेम के उठत, 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, है नी, लीडिंग लाड़ंग धजा पताका सहित ते तपनी तपत हे। कइसे? वो दुर्गा दाई कहत का मोर सेती लांघन रबे कहिके। अउ जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लांघन रबो तो ओकर आत्मा शांति रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके गोद में बालक हे, अउ कोनो लइका बिना खाए सूत जाथे ना, तो महतारी भोजन नी पाए। ले नहीं, खा ले कहीं नहीं। अब मैं नी खाऊं बहिनी, हमर लइका सूत गया, अब दे दार भात ला, हम उठी त खवाबो, है नी? आधा रात के वो माता हा भोजन ला राखे रही, अउ खवाथे तब ओकर आत्मा जुड़ाथे। वो ममतामयी माता हे। अउ कई झन दाई मन भैंस मया होथे। सूत गे का, सुतन दे, दोकहा लान, हमन बोजबोन कहे। वो मन भैंस मया के, हव, निष्प्रिय माता, जे काकरो बर प्रेम नहीं हे ओला। भैंस उठे पर्रू जमने अउ ढील दे भैंस ला। अच्छा चारा मिली नहीं, 3 दिन नहीं आए, पर्रू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ममतामयी माता बनना हे दादा। तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कैसे करूँ मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कैसे करूँ मैं माता तोर बखान वो। हो, कैसे करूँ मैं दाई तोर बखान वो। कैसे करूँ मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती मैया उपासना करत 88,000 वर्ष ले, त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सतयुग में 1 लाख साल ले जिए आदमी हे, कोकनी उम्र हे। त तो मनु अउ शतरूपा मास के गलत ले तपस्या कर दिन, हाड़ा के लगत ले। एको कनी भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कैसे? वो तो मास के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस हो गे। वहू म अलालला वाला आगे रावण ह, नी जियान जादा अलालला कथे आदमी। त द्वापर लग गे, कृष्ण आगे, है नी? त कृष्ण के समय में 10,000 उम्र रही, तेले एक सुन कम कर दिन, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, सुन कम कर दे 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उम्र 1,000 बरस। वहू महाभारत हो गे दादा। भगवान कृष्ण कथे जादा नी जियान, कैसे? वो तो मर्डर करत हे भैया। भाई ल भाई मारत हे। कौरव पांडव मन भाई हे नी? हाँ, अउ भाई ल भाई मर्डर करत हे, लहू के नंदिया बोहात हे। अपने बहू बेटी रांड़ी करत हे। जादा नी जियान। कलयुग आ गे। अउ कलयुग आइस तब 1,000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उम्र 100 बरस हे। अउ यहू तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन युग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे, तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दूहूं कही। है नी? तपनी तपे सहिन करबे, एक सुन कम कर दिही, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। तमाशा, अब 10 साल में अउ का कर? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कैसे आगे रे? कथो तो कोरोना छपा गे का काला रवि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो। हाँ, ये कोरोना सब आथे का, ये तो संकेत हे। सतमार्ग म रहो तब बाँचहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेला पाबे तेला खाबे, तोर बबा ल बाँचबे। कइसे? वो बीमारी चीन ले आहे कथे चीन, ओमन कोनो ल नी चिन्हिन दोकहा मन। टेटका, घिरिया, सांप, डेड़ू सब ल खाइस, ते मानव धुन कहीं आ, सब मर कोरोना में। है नी? सब ल खोड़हर दिस, माटी दे बर जगह नी पुरिस कथे। कइसे? कम से कम हमर, हाँ, भारतवर्ष में कथा होथे, भागवत होथे, वेद पुराण सब बखान होथे। कम से कम चेताने वाला हे। विदेश में कोन ह काला चेताही? लेडीज एंड जेंटलमैन कथे वो दोकहा मन। माता मन ला लेडीज कही, वो माता वाता कहीं नहीं कहय। सीधा लेडीज से बात हे, लेडीज अउ जेंटलमैन। हव, अउ अमेरिका में एक ठन बिहाव कथा, तोर जीवन भर में 40 ठन बिहाव कर ले, फ्री हे कथे भाई। जेमन एक झन दू झन शादी करत नहीं, ते मन ला कथों मैं, ते अमेरिका में चल दे, मरत ले बिहाव करबे, अजरहा उधार कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर भारत में एक ही धर्म अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। वो मन क्रम वचन से पति स्वीकार कर ली, तब मरत ले, है नी? हाँ, ओकरे सेवा करही वो। हाँ, कोनो कारण से तलाक भी होगे, तब ले वो मांग भरे बर नहीं छोड़े जी। हमन इसने माता झलोक देखे हन। अरे त तोर का टूटा दान होगे का या? पता हे टूटा दान होय त कइसे करबो बहिनी? ओकर हमर बड़े बिहाता हे, मांग ल नहीं भरबो हम खात रहत। ओकर सन वो लेन देन बंद हे, है नी? टूटा दान होगे, तब ले वो बहा भर चूरी अउ मांग ला भरही चो माता। कतका पन मर्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले पार्वती तपस्या करत, तेला विष्णु जी बताए लगे, महाराज, तोला आराधना करे बर, है नी? हाँ, याचना करत हे, कहे लग गे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? कथे एक काम करो, सियान मन ल भेजो। त सप्त ऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र मन सप्त ऋषि में गिनती। तुही मन जाते महाराज, कथे ले ठीक हे भाई। संत मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर चले लग गे। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा हो सिया रामा। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर वो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती बैठे हे, संत मन पहुंचे लग गे। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुन जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो महात्मा मन के गरिमा हे, ये पावर। संत मन जात हे, पार्वती तपस्या में लीन हे। हाँ, संत मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े ल जात हे। ये संदेश देखो, बहू बेटी देखे बर भेजत हो त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हमर बेटा सामने फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही। त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, उहाँ गिरौद में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नहीं सके। कइसे? सियान मन हर चीज ल परखही, रेंगही त बहू पाँव देखथे, पाँव बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। अब इंडिकेटर एती बरत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होबे, तमाशा हो जाही। त सियान मन हर चीज ल परखथे, अउ जेकर कोई नहीं रहाय, तेकर गांव के ददा भैया मन माता पिता बन जाथे गा। एक झन उसने टूरा रहाय, मुरहा पोटा। गांव कोई नहीं रहाय, मुरहा पोटा, जवान होगे सियान मन कथे, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो किहिन सियान मन। अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा रहाय। तोतरा आय, लड़की देखे जाय, अच्छा बातचीत चलत रहाय, तोतरा दे, कैंसिल हो जाय। हमन नहीं जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा, लड़की नहीं मिली। हाँ, ये तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन। ए धावो तलोन बाबा, नी जान। हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होती तहन तोतरा तरते जीवन भर। ए दारी नी दोथिया बाबा, किसो तोतरा। अब आगे गा लड़की देखे बा, मोट डांट लड़की, दम्मस दम्मस सही पानी दिस, पाँव परिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे सियान मन। अउ उसने किहिस तहान, हाँ, लड़की के ददा कथे, का कांवरा खा लूहू बाबा, त जहू। सियनहा मन कथे, "ठसही तइसे लागत हे यार।" त एक झन सियनहा कथे, "तोतरा ह कइसे करही ते? 4-4 साल होगे, कैंसिल कर देथे दोकहा।" मैं केहेंव ना, नी गोठियाय कि। अउ उसने गोठियाथे, अउ लड़की के ददा पूछ पारिस ग टूरा ला। वो तोतरा टूरा ला, ओला झन गोठियाबे कहे रहय, ओला पूछ पारिस, "का नाम हे बेटा तोर नाम?" किहिस गा। वो तोतरा टूरा ला झन गोठियाबे कहे, नी गोठियाइस ओ। "तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम?" नीच गोठियाइस। लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा ओंदा हे का ददा?" अउ कोंदा किहिस तान एक झन सियान फट ले बात उठा दिस, "कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे?" आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सुंदर कहे लगे, बाबा आज मंगलवार हे अउ उपास रथे, काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार लड़की नाश्ता धर के आत रहय गा, सेव केरा मेरा। ये बोले नहीं, न खाए नहीं किहिस नी, टूरा कथे, "हत तोरे डोकहा जरहा।" अइनी, भले नी गोठियाय कतिस, खवई पियई ल कार बंद करत होही। अउ डोकरा मन नाश्ता दिन धर ली, अउ लड़की ल कथे, "लेग जा बेटी, नी खाय, एको ठन ला मार दिही, गड़बड़ हो जाही," कहे। त लड़की के ददा कथे, "त कतका जुवार खाही?" कथे, "सांझ होही त आरती पूजा करही।" त अगरबत्ती जलाइस, कोचक दिस अगरबत्ती ला तुलसी चौरा में, अब बइठिस गा, हत झोंकई टूरा हा। वो तो नाश्ता नी पाय रहा। सियनहा मन कथे, "देख ना भइया, खान दे, ओतका जुवार तो मना करे हे।" अइनी, अब कइसे करबे भइया, गोठिया बतरा दिही कहिके मैं तमाशा करे हंव कहा। अउ डोकरा मन अब जवनहा खवई ल कबे अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गा। सियनहा मन थथेलत, अउ लड़की पोरसोना धर के निकलिस गोड़ा, अइनी, हाँ, रसोई कुरिया ले, एला झन गोठियाबे कहे रहय गा तोतरा टूरा। अउ वो भात धर के निकलिस त वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। अरे छुछंदर मुसवा डुप्लीकेट वो, छुछू। अइनी, अउ गरगर गरगर अइस तेले टूरा देख डारिस। एला झन गोठियाबे कहे रहय गा। वो गरगर गरगर अइस अउ पतरी वतरी नहाक के कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही गा। ये टूरा उठ गे ददा। तू तू, तू तू किहिस। वो काला छू छू कही तोतरा। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त भात परोसत रहय ते टूरी कथे, "तू तू नी होय मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ला पतरी मुलक डारिन ददा। ये तू तू कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खात ते पतरी मुलक डारिन। एक झन सियनहा कथे, "ह कार गोठियाइस होही," कथे। एक झन अउ रहय ते कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते।" कइसे? कैंसिल होही का? कथे, "नी होय, सुन ना।" ये तू तू कथे, वो मुतवा कथे दुखाही। ये टूरा तोतरा हे, तइसने तो अउ तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात है, प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर सियान मन पार्वती मैया ल देखिन, कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस? मैं कहे लगे, मैं शिव जी बर याचना करत हंव महाराज। अरे जेकर रहे ठिकाना नहीं है, घर ना घाट, न रांधे नहीं, दूसरा घर मांग के खाथे, तोर का व्यवस्था करी? तोर बर हम जोरदार छोकरा खोजबो, श्री बैकुंठपति। कहे लगे, मैं त किरिया खा के बइठे हंव बबा, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरहूं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी हों केवल शिव जी सन, अउ ओकर सन नहीं होही तो कुंवारी बइठ जाहूं, शादी नहीं हों। कहे लगे, किरिया खा डारे हे जी। कहे लगे, बेटी, ओकरे बर तोर मांगे ला हे ना, चल तोर पिता के घर में। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन हो? कहे लगे, शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो, हाँ, हिमांचल कहे लगिस, इही बात ला तो नारद बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने पति तोर बेटी के रेखा, हाथ के रेखा म लिखाय हे कहिके नारद बताय रिहिस हे। अउ शिव जी ले बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो ददा, अउ घेरी बेरी नइ आन। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाय बर चलो हो। गांव के मन कथे, "अई काकर या?" "पार्वती के।" "अभी लिया," कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, कामे सावन के महीना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय। ये दे 18 फरवरी के शिवरात्रि माने नहीं, ओमे शिव जी अउ सती के शादी, अउ सावन में शिव जी अउ पार्वती के शादी होय। एकर सेती सावन के महत्व हे, हे नी? सावन महीना अब मन भावन, भादो में तीज, भजो में देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल थमन धर के घूमत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। कि नैना तरसाथे ना, कि माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना। तुंहर कइसे छुट्टी हे का, अतका दूर के? हमन ला थोरे देखत हे या कहाथे। सबो ल भजना हे दाई ददा। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। कि नैना तरसाथे ना, कि माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मंझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती अति सुंदरी हे भैया, जगदम्बा हे ना, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता जी, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। जाना भी रायपुर में हम मोट के मन रेंगत हे। खाना खा लिए का? निखई दुखई आधा रात हो गे हे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, दे। हम देखेन तेला कहाथन, ई पबी ते का छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अब मुड़ दी, मुड़ दी, वाह, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अउ एला रंगई त रंगई दिन जुड़ाए, हाथ में लगाथे, का कथे वो? हाँ, लिपस्टिक एमन ले हे बिचारा मन, कल्लम फंसे तेकरे सेती फट ले कहाथे। हे नी? अइसे अइंठबे तहन ओ निकलथे, ओला लगा के चले जात हे। उसने ल देखथों त कहि देव, घू देव रे, रनचंडी दई मन आत हे कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? फब जाय, दूसरा मन भा जाय, जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त। लहू चूहे सही नी दिखे वो, तब फब जाय तेकर नाम मेकअप ददा, कोनो डर्रा जही ते मेकअप नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन दिन तिथि धर दिन, माता जी अति सुंदरी हे ददा। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहल्या ला तारे। सबरी ला तारे, अहल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर दिन तिथि धर के संत मन वापस आत हे। शिव जी देखिस, "आओ, आओ संत मन।" कहे लगे, "हमन माता जी अति सुंदरी महाराज, अउ हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात जाना हे।" शिव जी कथे, "देखो, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूं, मोला का हे?" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो कहे लग गे देवता मन, गन मन ल कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, त कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो," किहिन ओमन। अइसने समियाना नहीं, लुगरा वाला। डारा हरियर के प्रतीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब नहीं हे तब के बात अलग हे। अब जंगल राज में निवास करेन, हमन तो डारा डारथन, शादी होही। अइसन नहीं बने। ये ला वो खात हे, ते डहर राख, उधर दंदियात रहे। वो हरक प्रतीक हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मड़वा डार दिन चमक ले, रात के हो गे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? उहाँ ट्रांसफार्मर नहीं हे, कते मरे बर लाइन खींची हूँ। कैलाश में लाइन वाइन नहीं हे, कइसे करन यार, अंधियार हो गे। कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अउ मनी ल उलगही तहन अंजोर होही। बड़े बड़े सांप, ती देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस। इति ल देखो, सांप निकले हे का? तुम्हरे डहर चल दिही। हे नी? बड़े जान सांप। वो मनिहार सांप ल कथे, "मनी ल उगलो चलो।" अब एक दू ठन थोरे, वो तो सांप के मारे चारों ओर बइठ गे सांप मन, मनी ल उलग दिन, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे गा आदमी मन। देख ले यहाँ तक, तोर ऊपर झपाए बर मरत हूँ, दिखती ते। ये नेत्र सही जाथे, प्रकाश ठीक हे। हाँ, ज्यादा अंजोर होथे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, ओती ले पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का हे। तै सही जाए नेत्र ह, ततका प्रकाश ठीक हे ददा। किसे? तो बड़े बड़े मनिहार सांप मन मनी ल उगले हे। कइसे करबो न यार? कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही। वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले, आरी पारी लीले, रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानती। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुम्हर घर शादी होथे त वायर वाला झालर। ओ डहर कइसे नहीं जलत रुई, कथे उड़ गे, कहत रथे। वो मनी नहीं उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बिड़ही बांची वो, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाओ। हाँ, गिरौद में की। तुहाँ गांव हे नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजी वो। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, जइसने रथे मोहरी हे। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहत हे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहत हे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे डोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत हे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तुहाँ गाँव में इसने पिटाता थे। फूट जाही ओकर बबा नहीं माने। अतका सुंदरी सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजय दाई हो। अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कस टूटी हो हे भैया, के ले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंग। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा हन, कोई कमी नहीं हे।" तो निशान का कहत हे? "गोंज, गोंज के खाबो हम," कहत हे। तान तान के मारथे नहीं निशानी, हाँ। चल तो एक चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। वो निसान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निसान। अब मर गेंव ददा कही तेला चुप करे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करात हस। अतका सुंदर रिहिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ ला थुनिया म टांग दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सुंदर रिहिस ए गोला ह गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहत? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरइन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी नानी। शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरो में। अई, त ये त नेंगहा हे महाराज, कथे नेंगहा हे ना। कइसे? नेंगहा हे नी। अउ नेंगहा हे त एक काम कर, हाँ, हाथ में चुपरा, किस्सा खतम कर। अई, रात भर चुपराय लागथे, रात भर चुपरहू, कथे, हाँ, त एक काम करो, भभूत ल नानो। हे नी, ओला चुपरहू त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मर जथे तेला छुआ मानथन। कइसे? मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? त कोनो मरथे तेला देखना पसंद नी करन, कुतर दे। लानथे ते देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, अउ कोनो नी देखही त। मरथे तेकर सम्मान करना चाही, चाहे कोई भी जीव हो। वो मरे हे तेकर हाथ जोड़ ले, पांव पर, गति मिल गे महाराज। ते दूसरा के शव के सम्मान करबे त तहूं शव होबे, तोरो सम्मान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, हमन दूसरा के शव के अनादर करथन, एकरे सेती हमरो मरथन तेकर कोई गति नी बन पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा, तो सदगति हो जाय, तोरो सम्मान करे आदमी। अंतिम समय बर आदमी ला चतवारे लागथे रद्दा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये सब बात सुंदर। चिता के राख ल, हाँ, नानिन अउ शिव जी के तेल हरदी चढ़ात रहय माता मन, अचरा दे धरम अचरा, अइसे ये दे, ये शंकर जी हे, मोर थोरे बने वो दाढ़ी मेछा वाला। ये शंकर जी हे, ये विष्णु, ये ब्रह्मा, ये कोन जनी जनगणना म नाम नहीं। वहां कई झन के रहा, हे नी? अब मैं कथा पढ़इया हूं, कोई पूजा होथे, पूजा नी करथे का? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। फोकट का देवता तोर दुख ल हरही ते। कई झन बाम्हन ल गारी देथे, ओला मत बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे देवता फोकट में ही सगा आथे, तेला कइसे बरा खवाथे, लुगरा देथस कइसे? अउ अंते तंते वाला होगे तो वो डहर लेगही ओला। त सगा ल गए गुजरे हे का, ओतका बड़ देवता आहे ते कइसे? अब दान करबे तेमे, हव, कल्याण होथे दाई ददा। हव, सत्यनारायण के कथा होही, तेमे दान करो, हे नी? लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्तः। एती देखना वो कथा चलत हे, मैं देखत रहूं का, जल्दी जाना हे ते। दूसरा कथा प्रारंभ होगे। एक यादव कुल के लोग, यादव लोग कथा करवा रहे थे, वहां राजा का आगमन हुआ। राजा को देखकर भगवान के प्रसादी दिया गया। राजा अशुद्धि समझ के प्रसाद ग्रहण नहीं करिस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ल नी खाइस तेकर सेती राजा के 100 झन टूरा मन मर गे। राजा विचार करवाइस, तोला कथा करवाए लागही। सत्यनारायण के कथा होइस राजा घर, राजा प्रसादी ल खाइस, 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्तः। ठीनिन ठीनिन, अब आरती होही। तब जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे, ओम जय जगदीश हरे। आरती अब चढ़ाव लक्ष्मी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा म समर्पण करबे ना, त लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा, मोला मोर पति से मिला दे, सत्यनारायण ओकर पति लक्ष्मी, अउ उहाँ चढ़ा देबे तब खुश हो जाथे, मोर पति चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती दान के महत्व हे। काबर? वो दान देथन ते भगवान के चरण में पड़त हे। अउ लक्ष्मी कोन हे? ओकर चरण के सेविका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दान के महत्व हे, ये बात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती लक्ष्मी प्रसन्न रथे, दान देबे तेमे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन लालच में पूजा करथन देवी देवता के। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। एके झन के पूजा करबे ते। कइसे? लालच में करबे थोरे, ते दान दे ना भाई दूसरा। हाँ, भगवान के चरण में समर्पण कर दे, वो दान से दुनिया कल्याण हो जाए, है नी? कोनो धर्म काम में लग जाए, एकर ले बड़े सौभाग्य नहीं। त आजकल हमन कहीं खर्चा झन होय अउ लक्ष्मी हमर कर आय कहिके हमन विपरीत सोचथन, एकरे सेती दरिद्री आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी अउ अलक्ष्मी, वो बहिनी दोनों झन, है नी? उसने करथे, "जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जा, जा," अइसे कही नी। तेकर घर लक्ष्मी नहीं आय, जा बहिनी, वो तोरे लइक हे कथे हो। त उहाँ अलक्ष्मी जाथे, दरिद्री लक्ष्मी। कतको कमाबे तब ले तोर मन में दरिद्री रही, अउ आ जातिस, अउ आ जातिस। वो शांति लक्ष्मी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा जइसे बनो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सुदामा जइसे गरीब कोनो होय ना, आगे चल के होय। अतका पन गरीबी। वो तो धोती ल अतका जगह सिले रहय जी, अउ सिले के जगह नहीं रहय। कई झन भागवत वाला मन कहि देथे, "वाह, सुदामा ह दरिद्र रिहिस गा, भगवान के बांटा ल खा।" हव, ओकर बांटा ल खाय, काक सेती खाय, तेला जानबे नहीं करे, काला बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो चना श्रापित रिहिस ना, दुर्वासा ऋषि के श्राप रिहिस, जे ओला खाही ते दरिद्र होही। एला सुदामा सुन डारिस हे भगवान, ये चना दोनों झन बर राखे गुरु माता ह, अउ भगवान खाही दरिद्र होगे, दुनिया कइसे तरही? वो हमर ऊपर उपकार करे हे सुदामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान दरिद्र होगे श्राप से, हाँ, साधु के, त दुनिया कते आबाद रही तेला बता। दुनिया ल दाता हा, जे दुनिया के दाता हे ते दरिद्र हो जाही त हमन बांचबो कइसे? त अपन ऊपर ले ली, भले मैं भोग लेंव, लेकिन दुनिया ह बने रहय, भगवान बने रही, सब बने रही। अब इही दरिद्र होगे, दुनिया ल का चलही? कइसे? एकर सेती मैं भोग लेथों, ये दे। तब भगवान ओला अपन, है नी, तीन लोक के संपदा ल दे बर तैयार होगे, "वाह सुदामा, मोर बांटा के दुख ल ते ले ले जी।" अइसने मितान बधो, आजकल कोलिहा मितान। खाय खाय ल मिलही त मितान, कहीं संकट पर गे नी, "हम नी जानन बाबा, ई हरे," कहि दिही। वो मितान ल मरत ले मरवा दिही, अइसने अइसने मितान। हव, अउ आजकल जादा मितान पाबे नी त मंदहा मितान। हव, कंपनी में कमात हे, उधार संझा संझा पियही त मितान। अउ एक दिन झन पिया त फटाफट शुरू हो जाही। अइसे अइसे मितान, अइसन नहीं। कृष्ण अउ सुदामा जइसे मित्र बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़ाय लग गे शिव जी के, तेल हरदी चढ़ाइन चिता के राख के, है नी? तेल हरदी चढ़ाइन, उहाँ ले नाचिन कूदिन। हव, शिव जी नचाय लग गे दादा। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख है। एक ठन अउ गाथे हमर डहर, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भीम गिरत हे त नी बनत हो तेंदू। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, नवाइन खोराइन, चलो, चलो, जल्दी बारात जाना है, तैयार करो। शिव जी श्रृंगार पसंद नहीं दादा। अउ भभूत ल चुपरी, बागंबर पहिरे ते में बड़े जान सांप ल लपेट दिस गा। घुटवा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, जटा म गंगा, त्रिपुंड चंदन, अउ मौर बांधे ते का के सांप के, जटा मुकुट, अही मौर संवारा। एक ठन अंधरा सांप होथे, सोन चांदी ले जादा चमकथे वो। अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं हे, बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला गाना बना। है नी? मउर, वो तो गाना बने हे गा। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। वो हीरो हीरोइन मन गंगा अउ जमुना के मिलन करत हे, नानमुन बात हे। कइसे? अब के गाना ल ते बोले सकास, न सुने सकास। भगा के ले जाओ, मार रो घालो। काकर बहिनी बेटी ल भगही होगा, वो गाना बना हे, तेला खोजत हों मैं। मैं हरों कतिस नहीं, तब वो बताते हैं ओला। त उसने गाना चलत हे एक ठन गा, भगा के ले जाओ, उड़ा, इसने भगही। एकरे सेती सब तमाशा होत हे। एक ठन अउ गाना चलत अभी छत्तीसगढ़ी में। फूलमती तोला कइसे लागत हे? कतौ ठंडा लागत दोखा। साल पहिरे हे, स्वेटर पहिरे हे, तोर आँखी फूट गे। अब जान सुन के अउ पूछथस। बड़ा विचित्र हे। पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। एकरे सेती कोई महत्व नहीं होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना मन के अब्बड़ महत्व। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। वो गंगा अउ जमुना के नाम लेथे, तो प्रेम ह पवित्र हो जाथे। अउ जेकर से प्रेम करे, ओला निभाए। हाँ, आजकल काम के वशीभूत हो गे हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वह 17 झन सन प्रेम ओकर। त ये प्रेम हे वो? आ जरहा। अइसे, अइसे, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। पहिली गाना पति बर गाय नहीं, ते भगवान बर समर्पण रहय जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी, सब ल बजाना हे अपन अपन घर वाला बर। अउ जे नहीं बजही ना, समझ जाओ ओकर घर वाला संग झगड़ा होय हे। हाँ, ये मन देखत हे मन। हाथ रे, हमार घर के भजही नहीं कहे। अब परीक्षा वहू मन ले के अधिकार हे बिचारा मन ला। अइसने जगह में परीक्षा होथे, सब ल हाथ ऊपर करो, जे ताली बजही तेल बताहू मोर दा। है नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर शिव जी श्रृंगार करत हे, श्रृंगार करत हे ना, ओतकी जुवार सब देवता मन पहुंचे लग गे दादा भगवान के बराती जाए बर, शिव जी के बराती जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब देवता मन श्रृंगार करके आइन ना, देख के, दुल्हा ल देख के, अकबका गे भगवान, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अइसने कोनो दूल्हा रही जी, जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी आगे, विष्णु जी कथे, "का होगे? देख न महाराज, हमन अतक सुंदर पहिरेन बरात जाबो कहिके। अब जे दूल्हा ते जकहा बूता सही देखत हे।" विष्णु जी कथे, "तुमन बने पहिरे हो ना? हाँ, हाँ, तुमन अलग रहा, छोड़ो, वो जकहा बूता हे ते कहि दिस गा।" एला शिव जी सुन डारिस। शिव जी कथे, "हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लइक ल हम बलाबो" कि। ओतकी जुवार वो भूत परेत मन ल आवाज लगाए लगे शिव जी महाराज, "कौ मुखहीन विपुला मुख काहू।" कौ मुखहीन विपुला मुख काहू। विपुल नयन कहु बहु पद पाहू। विपुल नयन कहु बहु पद पाहू। कौ मुखहीन विपुला मुख काहू। कौ मुखहीन विपुला मुख काहू। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुड़ टेटकुट, कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मोर कटारी सही हो। भूत परेत मन ल नेवता दिस नी, "चलो रे, शिव जी के बरात जाना हे" कहिके अपन लइक बाजा धरिन ओमन गा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस, फूट जाही त कते अउ कोड़ लेबो उनकी। हाड़ा के बाजा हे वो, हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बने हे। चें को रे को रे, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो त इहिंचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे" किहिस। चलो, तब तो भूत परेत मन निकले लग गे ददा, हे नी? भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला मा जावत हवे ना, मिरगा के छाला पहिरे हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। सुंदर बरात निकले लग गे। हाँ, भूत मन आइन नहीं, देवता मन देख के कहे लगिया, "यहू मन जही जी?" कथे, "हाँ, ये मन जही त गए, गड़बड़ होही।" ए नारद कथे, "काय? भले नेवता नेवतदार हे, लेकिन भूत मन ल नइ लेगन कहाथे, कबे जा, मोर नाव लेबे" किहिस गा। नारद आगे। हाँ, भूत मन शिव जी ल कहाथे, "भोलेनाथ, हमन ल भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह" किहिस। प्रेतराज, भूत मन के राजा हे शंकर जी। अउ खुश होगे भूत मन गा, ओतकी जुवार नारद आगे, "हर हर महादेव।" "आव, आव नारद।" "कइसे?" "शिव जी संदेश भेजे हे महाराज, विष्णु जी आप बर।" "कइसे?" "भले एमन ल नेवता म नेवत डारे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहाथे।" भूत परेत मन सुकुरदुम होगे गा। "बरात नइ लेगन कथे, काबर नेवते यार, हम सुते रहितेन घर में," कहाथे। "मसान गड्ढा म सुततेन।" शिव जी कथे, "तुमन काबर हड़बड़ात हव, चुपे नइ रहा, मैं कहाथंव का? चुप रह।" भूत परेत मन चुप होगे, बिचारा मन अध्यक्ष हे ना ओकर, राजा हे। कहे लग गे, "का होगे?" कथे, "एमन ल नइ लेगन कहाथे महाराज, एमन घरतिया रही, हमन बरतिया जाबो।" "त एमन लेगे म का परेशानी जी?" "अरे दुहर देखनी पड़ जाही गा, हे नी, एमन ल नइ लेगन कहाथे।" त शिव जी कथे, "देखो, तुमन जइसे नेवता म आए हो, तइसने यहू मन नेवता म आए। अब मोर बर सब बरोबर हो, देवता हो, चाहे भूत परेत हो, चाहे कोई भी जीव हो, सब पर मोर बराबर दया।" कइसे? सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। मोर बर सब बरोबर हे दादा। अउ यहू मन ल लेगहूँ बराती किहिस नी, तब विष्णु जी कहाथे गा, नइ लेगन किहिस नी, शिव जी के दिमाग गरम होगे, त एक काम कर, एमन बरात जाही त उहाँ कैंसिल हो जाही कथा। वो लड़की बड़े घर के, त उनकर इज्जत खराब हो जाही का? कइसे? त एक काम करो, शादी कैंसिल कर देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये शादी चला कैंसिल कर देव। हे नी? भाई, हमर सगा मन ओमन ल पसंद नइ आय, त का मतलब हे हमन ल बिहाव जाय से? तेकर ले शादी कैंसिल करो, वो इज्जतदार घर के, बड़े घर के बेटी होही नी, त बने असन दूल्हा खोज डारही ओमन। ओकर बर तो उच्च बने हे, कहाँ खोजही? देवता मन मुड़ी ल धर लिन ददा। कइसे करबो नियार? ये शादी नइ होही त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नइ त कइसे हमन मार खाबो? बात कहाँ ल फेर घूम गे, तगा, हे नी? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। त गा, हे नी, गुनउल होगे जी, जम्मो देव ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, जम्मो देव ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होगे जी, देवता मन ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, देवता मन ला गुनउल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जम्मो देवता कहे लग गे, ये मन ल बरात नइ लेगबो, तब शादी नइ होय कहाथे। ले महाराज, ले जही किहिन देवता मन, लेगबो रे भई, फेर हमन देवता मन अघवा के जाबो। शिव जी कथे, त एक काम करो, देवता मन अघवा के जाव, उहाँ रसगुल्ला खात रहू जाव कि। अब ते महाराज कथे, मैं एकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर सन रही, तेकरे त बराती का, ते अघवा के कतको जा रहे, कुकुर नइ पूछे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देवता मन अघवा के बराती निकल गे, इंद्र आघू म रहा हे, गांव देखनी पड़ गई, जोरदार बरात आहे बहिनी, त इंद्र आघू म रहा हे, त उही पाँव परिन, नइ छोही दूल्हा कहाथे। ओला पाँव परिन, प्रणाम महाराज कथे, खुश रहो। तिही दूल्हा गा कथे, सोच समझ के बात करो किहिस। त ते कोन अस कथे, मैं दूल्हा के नौकर हूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गांव मन कथे, हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। बीच में विष्णु जी रहा, कथे, उही होही बहिनी दूल्हा, ओला जाके पाँव परिन। प्रणाम बाबा कथे, खुशी रहा। ओ पार के आघू के दूल्हा के नौकर हूँ कथे गा, अउ ते कोन अस? विष्णु जी कथे, मैं दूल्हा के दोस्त आंव कहि दिस। जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर, त आखिरी में ब्रह्मा रहे चरमुड़िया, चार ठन हाथ वाला, ओला पाँव परिन, बाबा, आघू में हे ते दूल्हा के नौकर हूँ किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ किहिस, अब ते कोन अस किहिस, ब्रह्मा फंस गे गा। इंद्र नौकर हूँ कहि दिस, विष्णु जी दोस्त हे किहिस, अब मैं दोस्त कहूँ त नइ फबे, काबर दाढ़ी पाक गे। डोकरा उमड़े नइ गा। तब ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हूँ कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब मैं दूल्हा के ददा हूँ, काबर जगत पिता के उपाधि हे ना, सृजन करता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, परम पिता, पितामह कथे ब्रह्मा ला। त मैं दूल्हा के ददा हूँ जी किहिस, खुश होगे गांव के मन, हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा मन, देखबे। वो तो सोचबे तेकर ले विपरीत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब भूत प्रेत मन पेलिन गा। अई दूल्हा आथे कहि जे जाए, ते भागे भंग कपाट ल दे घर में। घर के मन कहे, दिन मान कपाट देबे कथे, जे जियत रही तो बराती पर गही हो कहा। लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसर गे गा। आना रे, कथे नी आनो, हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लागथे। उहाँ दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, देखे, एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन, एमन आइन हे, ततका जुवार ले हमन ल कुकुर नी पूछत हे का। नारद जी हिमांचल ल कथे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे। सब देवता बराती स्वागत नी करो जी, अइसने बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाए के लइक। अरे कोनो ल लाने देवता ए मन, जाव। का करे डरे बले दरी जेठइया अउ सरबत पियइया मन गिन, दरी ल जेठइन ते मन देवता मन बइठ गे, अउ भूत परेत ल दरी का जरूरत हे, एक झन तो ओइच म झूलत रहा। आना कथे नहीं बने लागत दंदियात हे। सावन के महीना अउ सरबत पानी के दिन गा, त देवता मन ल देखे देखे ल भाथे। कइसे? देवता मन ल बने सरबत पीस, अउ एक पार गिस त एक झन मुहूं नइ हे, ते आघू म बइठे। कउ मुँह कही विपुल मुख काहू, त मुँह नइ हे ते, हे नी? अउ बिन मुँह के अउ मुँह वाला दोनों संगवारी एके जगह बइठे हे ओमन, त मुँह नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस। लीजिए सरबत कथे, त मुँह नइ हे ते पीही, त मुँह वाला दू गिलास धर डारिस। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू, तोर आँखी फूट गे हे, एकर मुँह नइ हे, नइ देखत हस? एकर बांटा ल कोन पीही? हम पिएंगे जी किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पार्टी त एक झन रहा ठुठवा, हाथे नइ हे, अब हाथ में कइसे धरी, त जादा हाथ वाला दू गिलास धरी। तुमन कइसे दू दू गिलास? त एला नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर वो पार गिस त एक झन के मुँह पाछू डहर रहय ददा। लीजिए सरबत कथे, अरे, एकर मुँह तो वो पार हे, वो पार गिस हो। लीजिए सरबत कथे, मुँह कथे, वो पार जाना। त मुँह तेती, हाथ ह तो ओती दो कहा, त कइसे पीबे, अइसे लेगेंगे, उधर पिएंगे कि? त गा एक हाँसी एक मरा, उहाँ ल जेवनासन बइठार दी, त मुँह नइ हे ते आगू म बइठे, वो पानी नइ पीते, भात ला खातिस गा, त आगू म बइठे हो। हव, ओला जबरन के बइठारे मुँह वाला, बइठ ना, मैं तो नइ खांव, तोला का करना हे, झोंकाबे, मोला देबे यार। अइसे कहे। अब पतरी वाला आइस तब देखिस तो मुँह नइ हे, एला का फोकट पतरी दूँ, खाए नइ हे तेला। वो पार गिस त एक ठन पतरी दिस, वो जादा मुँह वाला ला, वो मुँह वाला कथे, "ओए, सब्बो पतरी दे।" सब्बो ला कथे, "हव, ये मन ला इहाँ ले बाँचही त लेगबे ओती की।" अउ जठई पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, भोरसइया मन कहा, "ये भात खाही दूँ, सुतही दई," कहाथे। हे नी? हाँ, पोरसिस गा। हाँ, दार नानिक साग के नानत ले दार सन रफा दफा। साग नइ आय, भात सिरा गे। साग वाला कथे, "भात नान," कहाथे। हाँ, भात नानी साग दी, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, एक पार बइठे रहय, तेमा सब भोकवाय। ये खा ली, त ये मन ल पोरसी। उहाँ ल शिव जी जेवनासन 150 आसी मन ल कथे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो मैं नइ खांव, बरी वरी ल किहिस हो।" मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो। एला बजाव ना। से मत कर। हाँ, सब ला ताली बजा। हाँ, मैं चिन्हा तो कई झन पर साल अउ आ रहे हैं। सुरपनखा वाला कथा चलिस ते। हे नी, मैं भुला गे रहेंव भइया, सुरता कर। का कथा बोले रहे हो? कथे सुरपनखा। हाँ, अभी सुरता आइस मोला। नाक कान कटाई ते वाला के। हे नी, तइसे मत तोपे रहा हो कथा। एक झन उसने कर रहिस अभी, मोला उधर सुरता आ गइस। मैं तो पर साल के काटे हंव, अभी कइसे नी पीकी फूटे। नाक ला मत तोपे रहा, मोला अच्छा नी लागे उसने। कइसे? आ तो शिव प्रसंग चलत हे, पर साल भले कर दिन कई झन नाक ला अइसे। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव। अइसे टांगो ना हाथ ला। सब तो बरी खाथो, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा, हाँ, घाम करत तब बरी ल बना, अउ बादर होगे त तरी तरी अमटा जथे गा। हमन ल कई जगह जाथन त देथे, "महाराज आए हे, बरी रांधो," कही। कई घर बने मिल जथे, कई घर अइसे चपकबे त वह दुआर में छटक जथे। वो लोढ़ा म कुचरबे त नइ कुचराय, उसने बरी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी जेवनासा पहिन, ओकर बाद निकले लगे गा शिव जी। हाँ, दूल्हा, हाँ, ल स्वागत करे बर मैना आथे, आरती ल धर रहा, दूल्हा ल देखिस, मूंग के माला, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा। वो तो सांपे सांप के, जेती देखे तेती सांप मन मुड़ी लमाए से, से कहे, कते तीर में जही ओकर, ये आरती धर रहा, तेला पटक डारिस गा। पटकिस अउ रोवत बेटी ल जाके पोटार के रोए लगे पार्वती ल, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता माता मन गा गा के रोथे बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। हाँ? अउ टिपेच में रथे आंसू माता मन के। ई, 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 ते पला ले बांधा फूट जाही। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, हाँ, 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 कभी तभो नइ निकली। हाँ? छोकरा ल ते तान के एक गेड़ दे देना, आंसू च नइ हे त काला रोही। अब माता मन ल ओखी चाहिए, टिपेच में रथे आंसू। हाँ? वह तीजा जाथे तिहां रोथे। साल भर में तीजा जाही तिहां रोही। अई कब आए मानी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस, कथे, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां, वो टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? या, एको झन नइ रोहे आज ले। त त आँखी ले आंसू बहात हे ते हा। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमर ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बढ़थे ना। रोए लगे पार्वती ल पोटार के, ओतकी जुवार, हव, नारद आ गे। मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। वो लीला करे बर तोर बेटी बने, अउ जेला जकहा बूता कहत हस, उही त अजर अमर पति हे। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। कइसे? अइसे किहिस तब तो मैना अउ हिमांचल दोनों धर्म टीका टिके बर चले लगे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अल्लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पीक पर हे, तेला ट्रैक्टर में जोर। अइसे बूता हे राजा मन के मुसने में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ओ तोर पेप्सी ल जतन। एकरे सेती तो भूत परेत मन बरात आ रही। कइसे? इहाँ टिकान चलत तेकर पेप्सी ल चुचारबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला लालच बताबे। ये बड़ा विचित्र खाई हे, एक दू ठन हा। हाँ, वो दूसरा चुचरत रही, तोर मुंह म पानी आत। त हमन ला कइसे लालच बताबे, का कथों? गोबर चोटी नहीं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। सब ला गाना हे दाई ददा, भगवान के नाम मरते दम तक भूले मत, हे नी? भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जन्म तक। मरते दम नहीं अगले जन्म तक। अगले जन्म नहीं सात जन्म तक। अगले जन्म नहीं सात जन्म तक। सात जन्म नहीं जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर विदा करे लग गे। विदा होत हे, हे नी, पार्वती मैया लुगरा, ब्लाउज, कोनो साबुन अर्पण करत हे। पार्वती मैया नादिया बइला म बइठी, शिव जी, अउ चले लग गे ददा आकाश मार्ग से। कहाँ? कैलाश चले जात हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। नादिया बइला म शिव जी बइठारे हे पार्वती ला, अउ आकाश मार्ग म चले लग गे। जम्मो बराती वापस होथे, शिव जी पार्वती सन गोठियाइस नहीं, न ओला लहुट के देखिस नहीं। पार्वती कथे, "अई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहां घरतिया बरतिया रहिन ते भले नहीं गोठियाइन, अभी दू हन त नहीं गोठियातिस।" कइसे? आजकल तो बड़ विचित्र हे, मर्यादा हे भाई, पति देवता हे। कइसे? हाँ, ओकर इच्छा हो तब गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जतका जरूरत हे ओतकी गोठिया, मर्यादा नाम नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आजकल बड़ गड़बड़ हो गे हे, हे नी? वो तो छोकरा नहीं चले, छोकरी चलथे। ए, अइसे अइसे बात हे भइया, मैं नहीं जानों भइया, तोर भौजी पूछ कथे। कइसे? तब ते देवता अस का? धुन पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसन कम से कम देवता के सम्मान करो, नारी घलोक बात सुने लगथे, लेकिन अइसे बात हे मर्यादा के बात। शिव जी संदेश दे, देखो, हे नी, नारी लेवा के लानना हे, तब कइसे लानना हे? वो देवी से कम नहीं, ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे जी, तब ओकर महत्व हे। आजकल बड़ विचित्र हो गे, हे नी? कोनो मोटरसाइकिल में मईलोगन बइठ गे त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहा। अउ बढ़ाव का कथे, कहीं ठेंसा जबे आ जा रहा। कइसे? अउ आजकल तो बइठे के तरीका बदल गे। हव, अइसे चपक के बइठे, अइसे। ओइसे चलात रहिथे, अइसे बने चलात, चला नहीं, धकिया दे। कइसे? वो तोर पति ते सब जानत हे गा, कम से कम बड़े के महत्व करो, मर्यादा करो। कइसे? गांव बहू बेटी अस, त एक झन के बहू अस, मतलब गांव भर के बहू अस। अउ सब ले बड़े नहीं आते हे, तोर माने गुने कऊ होही। वो तोर पति ए, ते आधा अंग के मालिक आ, वो तो सब जानत हे, ते ओकर आधा अंग अस, ते ओकर आधा अंग, कते नहीं जानत हे तोर पति तेला, नहीं त अइसे डांटबे त जानही, ये मेरा हस्बैंड है कह के। ये बड़ा गड़बड़ हे आजकल, मर्यादा ल खंडित मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एको झन देवी देवता ल देखे हो फोटो में, अइसने चपकत? ये का बात हे, तमाशा हे सब। ये तो कलयुगी प्रभाव हे भाई। माता मन ल देवी कहे हे, वो मन ल देवता कहे गे हे, त देवता के नहीं चलत हे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अइसन नहीं। शिव जी ओला लहुट के देखिस नहीं, न गोठियाइस नहीं। पार्वती कथे, "ये कइसे गोठियाए न बतराए दई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मर्यादा हे दाई ददा, मर्यादा ल बना के रखना। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी डायरेक्ट कैलाश में लेग गे अउ कैलाश में लेग के बइठ गे, बर रूख के खाल्हे में आँखी मूंद के बइठ गे। पार्वती सन गोठियाइस नहीं, न ओकर हाथ के पानी नहीं पीस। अई, हाँ, कतका मर्यादा। अब तो बड़ा गड़बड़ हो गे। वो शादी होइस नहीं त गोठ बात ह बदल जाथे। शादी हो गे मतलब बंध गे वो। नावा नेवन्नी नहीं, हम सुने हन तेला कहत हन भाई। नावा नेवन्नी नहीं ते पति ल कइसे कही? ये जी, अइसे कथे। हमर गांव में, इहां का कथे तेला हमन का जानत हन। हमर गांव सुने हन तेला कहत हन। नावा नेवन्नी शादी हो कही ते वो छोकरी कही, ये जी कही, वो टूरा कहीं करत रहे, नहात रही, साबुन लगात रही, ते आ जाथे दौड़त दौड़त। काय जी कही, काबर, वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, ये पहला नंबर के गोठ। उहां ले एको झन लोग लइका आगे, लोग लइका आगे तहन कही, ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, दूसरा गोठ। नावा नेवन्नी में ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, लइका बाढ़ गे तहन कही, ये वो, काय वो, हे नी? हाँ। अउ कोनो गांव चल दे, अउ गांव चल दिही त एके झन ल माता मन ल देखथे त पूछथे कई झन, "अरे, अकेली आई है?" "नहीं, हस्बैंड के साथ आई।" हस्बैंड कथे, ओतका दिन ले हाँसे ते फबे बहिनी, अब हाँसथे त बैंड हो गे। बैंड मतलब टेड़गा। कइसे कइसे नाव धरथे घर वाला के देख लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे नी? पहली ये जी, काय जी? हे नी? हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ कोनो गांव चल दी त हस्बैंड, वाइफ, हे नी? हाँ, अउ पांचवा नंबर के खतरा हे ददा। ये डोकरा का, का डोकरी का? तोर मुंह नहीं देखों, तोला देखे नहीं भाई कहत रहा। अब एती गाना गात हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम कइसे सफल हो? तो सात जनम ल बनाए बर पति अउ पत्नी में प्रेम। अगले जनम में का बनबो, कोनो रजिस्ट्री होहे का? एक जनम में ते पति अउ पत्नी बने हस, अगले जनम में हमर करम में का लिखाय हे, तेला कोनो जानत हन? कइसे? त एक जनम ला सफल बनाव ददा, एक जनम बर पति अउ पत्नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी, हाँ, अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे शिव जी अउ पार्वती कैलाश में निवास करे हे। कथा त अब्बड़ हे, लेकिन हमर बीच में अउ मंडली हे, हे नी? अउ छट्ठी होही तब बलहुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तो चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, हे नी? हाँ, 2 और 3 अप्रैल के रायपुर में कार्यक्रम होना है। हाँ, संतोषी नगर में। हाँ, अउ 3 तारीख के बोरिया खुर्द में। हाँ, ये दोनों जगह कार्यक्रम होही। हाँ, सगा हे ते मन पेलहू। 3 तारीख के संतोषी नगर में, अभी 1 तारीख के अउ होना रहिस हे आदर्श नगर में, लेकिन वहाँ अनुमति नहीं दिस, काबर पेपर वही दिन शुरू होइस हे। अब अभी भी हमन ला कलेक्टर आदेश हे, 10 बजे से उपराहा नहीं बोलना हे हमर जिला में। अब मैं ए डहर आ गे हंव, ओती रोक दिही, जगह जगह पुलिस वाला लगे रहिस आज तो, ओकरे सेती तो देरी हो हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो चलो ताली बजा के भजन, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। बड़ा सौभाग्य के बात हे कि गिरौद में 2 साल कंटिन्यू कथा होत हे, हे नी? हाँ, अउ समय लगही, हाँ, तो शिव पुराण बोलबो अभी। हाँ, मैं 5 दिन के बोलहूँ, आयोजन ला तुमन करो, हम बोले बर तैयार हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब 3 दिन में, हे नी, 3 घंटा म अतका आनंद आहे, तब 5 दिन ले कथा होही, दिन अउ रात। तब अउ सोच ले, वो खाए हे तो तोला खाए चला लागी, दिन घांव हाँसत हाँसत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, तो चलो, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, ताली बजा। ओकर बाद हमर बीच में अउ मंडली हे, हमर संचालक महोदय आगे के संचालन करही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, हे नी? राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा। वो खंभा तीर में होते मन ला कहाथे। खंभा कहाथन त वो मन, हमन ला का करना हे, खंभा गड़े हे कहाथे। सब ला ताली बजाना हे। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जोर से बोलना हे, मोर आत लो जयकारा गूंजत रहे। प्रेम से बोल शीतला मैया की, गिरौदपुर पावन धाम की, अपन अपन दई ददा की जय बोलैया की, भात खाय जवैया मन की, अपन अपन घर वाला भुलाना नहीं। नमः पार्वती।